स्थानीय स्तरय् कासामि उत्पादन यायेगु उद्देश्य नाप सुरु याःगु यल कपया 18क्वःगु संस्करण वइगु आश्विन 25 गतेनिसें भिंछेबालय् जुइगु जूगु दु। न्यय्क्वःगु काउन्टडाउनया शुभारम्भ ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा ल्याः 7 या अध्यक्ष कुलबहादुर महर्जन, 18क्वःगु यल कप आयोजक समितिपाखें दीपक कुमार दानरत्न बज्राचार्यं यल कप वइगु आश्विन 25 गतेनिसें जुइगु धकाः जानकारी बियादीगु खः। झीगु त्वालय् ब्याडमिन्टन क्लब गठन यानाः म्हिताच्वंगु ताःई दये धुंगु जुल। नापं यल कप ब्याडमिन्टन कासाय् ब्वति कयाच्वंगु नं ताःई दये धुंगु जुल। थ्व हे सन्दर्भय् 14औं यल कप ब्याडमिन्टन कासाय् द्वितीय स्थान हासिल याये फुगु जुयाः जिपिं तसकं लय्तानाच्वना। नापं 15औं यल कप प्रतियोगिता पाः कायेत इनाप वःगु कथं वंगु 2081 कार्तिक 10 गते शनिबारया दिनसं मयूरवन महाविहारय् सकलं त्वाःया दाजुकिजा तताकेहेँपिं मुनाः बाजासहित सुवालय् पाः कयाहयागु जुल। आः वइगु 2082 साल आश्विन 25 गते शनिबारनिसें कार्तिक 1 गते शनिबार तक 15औं यल कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता आधिकारिक रूपं सञ्चालन जुइगु घोषणा यानाच्वना। यल कपया प्रतियोगिता वडा ल्याः 7 या भिंछेबालय् दुगु मयूरवन महाविहारया ब्याडमिन्टन कोर्टय् सञ्चालन जुइ। तपाईँ बुझ्नुहुन्छ नि, सचिवालय पनि उद्घाटन भयो। ए, यसो। ए, त्यो चाहिँ।